बहुत दिन के बाद ए दे हमर चाचा चाची दुनों झन आ हे अउ हमर बर खई ला हे। अउ देखात हे गोलू ह, भीड़ खलक गे हे। कहाँ रहिथा चाचा, बता दे। बाबू के परम मित्र, बचपन के ना, रसगम्मा में रहिथे इमन ह। बहुत दिन के बाद आए हे। आज मोर है तो पूरी भजिया बना, मास्टर साहब ना खाबो आओ। लगाना था। सब धरा नहाए लग गे रहिन, बेटी बेटा होए दे तुम्हरो बर लाए हंव। अउ मोर बहू बेटी मन नइ गे रहिन हे, त उनकरो बर लाए हंव, दे उहू मन ला नहवावत हंव, नाती ला, बेटी ला। अउ जाथंव बहू के ऊपर म छींचंव। शाम के ना बाबू अउ चाचा गे रिहिन हे हथनी कला मंदिर घूमे बर, त एदे अभी चिंटू सोए हे, ओला पता नइ हे, बाबू ओखर बर खिलौना लेके आए हे, फुटबॉल लेके आए हे अउ फुग्गा लेके आए हे अउ टोपी। कार्टून मन ला देखथे ना पहिरे, मोबाइल म कार्टून देखथे ना, त ओमन पहिने रहिथे, हाथी ह, बंदर ह, दावत खाने आए, अइसे कहिके कहिथे, त खेलथे मस्त टोपी म। त ओखरे सेती लेके आए हे ओखर बर टोपी। मैं जो सपनों में आया, लो झुक गया आसमां भी, इसको मेरा रंग लाया। रे आगे जीतू। ओ, इसने मुँह फार के सोथे तोर बेटा, मुँह फार हे। मच्छर हे कहिके पंखा चालू करे हन जी। कै बजे आथस तैं ह? 7 बजे, 7:30 बजे, मतलब 7:30 नहीं होही, कुछ कम ही समय, 7:30 बजे। हाँ, ज्योति कलश निकले रहिस हे तखतपुर म, तखतपुर में ट्रैफिक जाम रहिस कहत हे। बाल कटवाए हच का? तभे हीरो कस दिखत हच। हीरो का? हाँ। कौन हीरो? साउथ। अल्लू अर्जुन का होगा। तोर फेवरेट हीरो हे ना, वही हे। मैं हमारे खुद के फेवरेट हीरो हूँ। हाँ, अउ मोरो, है ना? अउ तोर पसंद के सब्जी बने, जेन तैं विश करत रहे ना, वही चे। फतका? दाल टमाटर के फतका। क्या बात, मैं रास्ता में ही छोड़। जीतू आगे हे, खाना पीना खा के अभी सोवत हे, ओला नींद आत हे, त चिंटू ह ओला सोए ल नइ देथे। अभी अभी अपनो सोए रहिस हे कुछ देर पहिली, लेकिन अब सो के उठ गे हे ओह, ओखर नींद खुल गे हे, त ओह एतका जल्दी सोने वाला नइ हे। त अब ओह जब तक नइ सो जही, तब तक कोई ला सोए ला भी नइ दे। त ओखर संग म थोड़ा खेले ल पड़ही, थोड़ा थक जही ना, तब जाके अच्छा से सोही। त जीतू हर नींद आथे तब भी से ओखर संग म खेलत हे। अभी सुबह हो गए ना, तो आज दशहरा के दिन ए, तो दशहरा के दिन हमन खट्टा सब्जी बनात हन। ए ह भिंडी अउ कोहड़ा साग, है ना, खट्टा म बनही ए ह। साग ह भुंजा गे हे, तो मैं ओमा डालत हव टमाटर, पीस के रख लिए हव, बिना पीसे नइ डालत हव ए दरी, काबर के कई पइत भुंजाए नइ रहय, तेखर सेती पीस के डाल दिए हव। तो सब मसाला ला भी ओही म कर दिए हव, नमक, मिर्ची, जेन भी मसाला डालना रहिसे, सब ला एके म रख लिए रहेंव अउ भूंज के बना लेबो सब्जी ला। अउ तब तक दही ला ए कर लेथव, हाँ, निकाल के रख लेथव। पन्नी म रखाए रहिसे, हेर के नइ रखे रहे हन, तो पन्नीच म हे, तो एला मैं निकाल लूहूँ। अउ ओती बर सब्जी ह चुरत हे, तो चूर लिही, ओखर बाद ही डालबो, है ना। एदे डबकत हे साग ह, तो थोड़ा से पानी म पक लिही, ओखर बाद ही दही ल डालबो। दही ह सिर्फ थोड़ा से ही रहिसे, तो कोई बात नहीं, थोकन अमसूर अमसूर लगही, एकदम ज़्यादा खट्टा नहीं लगय एतका कन म तो। तो ओतके ल डाल देहन, जेतका कन हे तेतके ल। अब एला चूरेन देबो, अच्छा डबक डबक के चूरही, चूर लिही, ओखर बाद फेर देख के उतार लेबो। न ज़्यादा सूखा मत रहे, न ज़्यादा रसा भी मत रहे, है ना। नॉर्मली खट्टा सब्जी म थोड़ा से रसा ह ही अच्छा लगथे। त एदे आगी ह बढ़िया बरत हे, त चूर जही बढ़िया। तब तक चला देखबो सब का करत हे तेला। कैसे ल कार्टून नहीं देखात हस? चालू कर बेटा। देखत हे। चालू नहीं करे, बंद, पाउस कर दे। कैसे रे? चालू करना रे, बीच ला दबाना श्वेता। गोल गोल घुमात हे। चिंटू, का कटिन कटवाबे बेटा? हीरो कटिन। मिथुन कस। अभी नहीं कटाए, बाढ़ही त कटो। कटवा देना। इधर आही। अभी नहीं बने अभी वो। बनही नहीं, इतना बड़े बड़े लइका मन के आनी बानी कटिंग रही था तो लइका है। अभी बड़े चल देखी तबे ही करल धर लिस पूछ तो। नहीं चिन्हे आज अभी तक रे, एकरे से मेर कटवाथा जाऊ। 4-5 साल में थोड़ा बहुत ना कटे अभी। पहले रोवत था चिंटू। बड़े बड़े हो गए एकर बाल। ये बंदर, ये चूहा। मोबाइल ला धरा के बैठा दे, तहन कैसन हो काट दे ओकर चुंदी ला। कैसे नहीं चल रहा चिंटू? हाँ, भालू। भालू है, बकरी है, कहते। हाँ, का है बेटा? हाँ। हाँ, हाँ, भालू है, शेर है। हाँ, हाँ, बक्की। आगे मोर संगवारी हो। ऐसे जी। चिंटू, आ बेटा, आ तहूँ, आ। आजा, आजा, संगवारी मन आगे हे। चल, जय जोहार कर, हाँ, आ तहूँ। चलो, जय जोहार करा। चल, जा, आए बाय। कंझट ला, हाँ, चलो, ऐसे। जय जोहार संगवारी हो, कैसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा। अउ हमू मन बहुत बढ़िया हन। ये चिंटू हाँसत हे, महू हाँसत हूँ, काबर हाँसत हन? हमन ना रंगोली बनाने वाला हन ए मेर, आज दशहरा है ना, तेखर सेती बहुत बड़का रंगोली बनाबो। त आप मन ला दशहरा के बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। चला खेला बेटा, अब मैं है ना अब बहार लेत हवं, नहीं तो आप मन आगे रहा, आप मन डहर ध्यान नहीं देते, तबो कहीं तो बैठार ले हे संतोषी हा, गोठियात नहीं है कहीं के। तो चल, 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 बैठ, बैठ। वो रंगोली बना देखी ना, तब आही, नहीं तो वो घूमत है अभी वही कती। कोन रंगोली बनावा? आज चिंटू के बाल ला कटवा दिस हे अम्मा हा। ओमन ला बड़े बाल पसंद नहीं आय, वैसे भी छोटे बाल म अच्छा दिखथे चिंटू हा। अउ पसनियाथे भी, गर्मी ओला बहुत ज़्यादा लगथे, खजवाए लगथे, मुड़ी ल पसीना आथे, त तेखर सेती कटवा दिस ओखर बाल ला। अउ आज मैं बनाहूँ रंगोली, त छांट के रख लेथंव। दही वाला बनाहूँ। चल तो रख, रख। दे दो। ऐसे गिराबे मत। फिक्की, तो कैसे कस कलर है? कलच, कलच। कैसा कलच है बेटी? ले लो, रंग ले लो कहीं बेटा। ले लो, ले लो कहीं। रंग बेटा चिट्टू। दो ना चिंटू। Orange, red. मैं हा हर साल ना एकदम बड़का रंगोली बनाथंव पूरा गली भर, तो बहुत अच्छा लगथे, अच्छा भी दिखथे। जगह के हिसाब से रंगोली बनाबे तो अच्छा भी लगथे, है ना। तो सोचत रहेंव कि सुबह से भिड़ जाओ बनाए ला रंगोली ला, ताकि बहुत टाइम लगथे बनाए मा। देख देख के बनाथंव मैं, बिना देखे नहीं बना सकंव, तो देख के ही बनाथंव। अउ सुबह ले बनाने वाला रहेंव, लेकिन एखर सेती नहीं बनाए हंव कि बरदी यही मेर ले नहाकथे गाय मन ह, तो मिझल जही कहिके। तो अभी बरदी नहाक गे हे, अभी 12 या 1 बजत हे, तो अब नहाक गे बरदी ह, तब आराम से बनात रहिबो। अब कोई टेंशन नहीं है, नहीं खुंदे, मतलब खुंदे कचरे के डर नहीं है, है ना। लइका मन ह मदद करत हे रंग भरे म। नानू भी मदद करत रहिस हे, लेकिन आज हमर इहाँ पहुना आने वाला हे। देखा आप मन कोने आत हे तेला, तो नानू हर चल दिही अब। अब मैं बनाते छौं, जब तक पूरा नहीं बन जाही तब तक मैं नहीं जाऊँ। अब एती बर लइका मन रावण बनाए के तैयारी करत हे, चला आप मन ला देखात हूँ। ये दे रावण के पेंट। कैसे रवि? या, काकर पेंट है? तोरे पेंट है? एक काम करना, एक लकड़ी भी ले कर दे, पता है क्या कर दे? लकड़ी ला, हाँ, दोनों में लकड़ी कर दे। ये रे पे चिंटू। राइट। एला के तिहार कस लगत हे। पूछ ले, पूछ ले रे। ये पत्ता नो इंदी दे है, दे है। फूल है, फूल है वह। पत्ता कौन? गुलाबी भर, हाँ, गुलाबी भर। कमल सिंह, ये दे, गुलाबी, हाँ। अरे गुलाबी, गुलाबी दुर्गल रंग के पत्ता नहीं देख ले अभी तक के, गड़बड़ के लइका। कलर नाम नहीं पढ़ा है का वो? देख पत्ता है। थक गए, मेहनत करिस बहुत बेचारी। हाँ, बता बेटा। अब रंगोली बन गे हे, त मैं आ गे हंव। एती बर नानू चाय बना दिए हे ना, तो पियत बइठे हंव। थोड़ा सा चकासी लगत रहिस हे रंगोली बनात ले, ओ मेरा घाम आत रहिस ना, तेकर सेती। जीतू रावण के मुंह बनावत हे। बता रहे। अइसने इतकी बड़ बनावत, बने बड़का बनातेच कहत रहे। केतक बड़ तो रामायण रावण होता। कैसे? हेलो संगवारी हो, मैं हूँ पागल। मैं रावण बनात हव। ओती बर बन गया रावण हा, मुड़ी बस बचे हे। ओकर बाद मैं ऑपरेशन करूँ तो जुड़ही। डॉक्टर हो कहीं। कौन कौन आए हैं हमर यहाँ तेला? तो सबसे पहली मिला मोर सहनइन दी, मोरे जैसे नाम है एकरो, है ना? तो जेकर नाम एक जैसे रहिथे ना, वो मोला सहनइन बोले जाथे। तो मोर सहनइन ए, अउ एती मोर सहना अम्मा, इमन मोच ले आहे, अउ ए मितानिन अम्मा, है ना, इमन ह किरना ले आहे। तो चला मितान बाबू मन से मिलो। ए हमर अउ सहना बाबू। बाबू के पता नहीं, मैं बाबू नहीं है। बाबू, अम्मा बाबू मन में तो मिलते रहिथा। अउ मितान बाबू अउ सहिना बाबू मन फिर मिला, है ना? दशहरा देखे आहे, सब एक साथ मनात हन। बाबू भी यही मेर रहिस हे, लेकिन अभी पता नहीं कती हे, त थोड़ा जात हूँ देखे बर मैं ह। एती गोलू सब्जी बनात हे। अंदर म आके देखे हो ना, त बाबू हर सोए रहिस हे, पूरा पसीना म थपथपा गे हे, ओखर तबीयत खराब हो गे हवय। त ओखर पैर ला दबात हन मैं अउ अम्मा। तो आज के वीडियो बस इहें तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।